आ गई आने से उसके आए बाहर जाने से उसके जाए बाहर बड़ी मस्तानी है मेरी महबूबा महबूबा ये पुरान हो एक करे के नील कमल भाई होइले एकरा के साफ नया क देले माज के चिकन क देले उ का कहले करेली जब सोरहो सिंगार सब उनका आगे लागे बेकार अठवा अजूबा हई महबूबा यही लइया पर तने हमन के गणेश जी के बोलाई जा आई तो बाबा ये बाबा जाने ला तो के सबसे महिमा बराऊ अजबे अरे राउरपा अठवा अजूबा बाबा मुसरा अठवा अजूबा बाबा मुसरा राहुल पासवान जी ढूंढाठी के माध्यम से बहुत बहुत रुपया पुरस्कार पासवान परिवार के हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा ए बाबा राउर महिमा अपार जनेला रउआ के सब सदस्य ए बाबा महिमा राउर अपार जनेला रउआ के अरे सब सनसा अठवा अजूबा बाबा मुसरा अठवा अजूबा बाबा मुसरा जहाँ रुपया पैसा कम मिलेला वो जब गीत गाँव नहीं निमन हो हाँ न तो बहुत जगह देखो कितना निमन माने लोग जुटल बा केहू 10 रुपया दे के हमन के डिस्टर्ब नहीं कर के व्यस्त हम लोग गीत गाँव नहीं गावल हमन के शांति से सुनत नहीं हां न तो कहीं कहीं राजा रुपया देखे त ना डिस्टर्ब कर देला आदमी बड़ा हम टेंशन में बैठी जी का बात बा हो दुगो ब्यास मिला के दुइयो अखी हो बा बाकी अब हमनी के टेंशन में नहीं जा सुबह जल ई बात हो मेरा कहता कौला बेला कम से कम 40 वर्ष हो गेल ऊपर मर्दे बियाह भइला चाचा के 40 वर्ष हो गेल हमरो 13-14 वर्ष हो गइल 13-14 वर्ष पहले हमारा से बात कहता तो हमारा बाउर लागी 40 वर्ष पहले वहां से कहता तो वहां के बाउर लागी अब तो तारा लेखा लड़का हमन के हो गए बड़ा सा तब तारा बात के कौन हमन के खोज करे के चुप रह 40 वर्ष पर ये ना जमा रहेगी तोरी खिजा बाड़ो बरी गइल हो जाए गइल
तो डिस्टर्ब नहीं करे के शांति से गीत गौनाई का आनंद लेवे के बा। हां देखो ना कहता है कि जादव जी अगर आप एगो पंडित जी आइले तो कहले कि भैया हमारे तना सेवा कइले हां पापड़ तिलौरी बुनिया बना के देले हां आ कहले कि बाबा श्रद्धा से जौन जुटल बा साग पात तौन खाई तो हम का करी गरीब बानी हम चिवरे दही खेलबन तो हम का कहें तो कहले कि हइली जौन गुह गोबर जुटा बताओ ने खाई एही तरह को जादव जी के पंडित जी से दोस्ती हो गई। हां आ पंडित जी अपना घरे जादव जी के ले गइले खियावे के अपन पूरी सब्जी साग एक कटोरी दूध अपन जादव जी के सोजा धराई। एक दो आदमी औरी रहले कहले कि बाह रे बाबा बाह दूध देसीला गाय के बुझाता इतना खाटी दूध मजा आ गइल खा के। आ जादव जी बड़ी ध्यान से सुनत रहले कहले कि पंडित जी अपना घरे खियले 2-4-10 दिन बीतल तो पंडित जी के बोलावले एक दू जना औरी रहले उनको के बोलाले जादव जी अपन फर्स्ट क्लास के पूरी सब्जी 2 किस्म के सब्जी आ एक बाल्टा दूध पंडित जी के सोझा ध दे ला कहले खाई बाबा खाई हिची बाबा कहले कि भगत कटोरी में दूध द अरे कहले कि हां न कटोरी में दूध खइबो एक कटोरी तहरा दूध तो हमरा के देलर होते इतना लोग बड़ाई करत रहे हम तो जादव जी है तार एक बाल्टी तहरा दूध पियही के बा काहे हम बहुत ज्यादा बड़ाई चाहता नहीं लौर लेके आ मुहवे के खड़ा हो गेल कि तार एक बाल्टी पियही के बा पियो एक कटोरी ओ दिन पियवला तो इतना बड़ाई होत रहे हम तो जादव जी है एक बाल्टा तारा पियही के बा काहे से हम ढेर बड़ाई चाहता नहीं ताही ना एक बाल्टी पियवलस की बिहने कोई डराम फेंके के पड़े जन्नी की ना जन्नी बाकी हमार गणेश बाबा मंगल के देवता है। आज हमार विज्ञान कहाँ पहुंचल बा जो ना पाकिस्तान के झंडा पर चंदा के फोटो देखत नहीं जा आज कितना बड़ा हम बात बा कि हमारा हिंदुस्तान के झंडा वो चंदा पर पहुंचल बा। वाह वाह एकरा के कम नहीं माने के तब विज्ञान आज बा बाकी विज्ञान हो बेरा रहे कौना बेरा जना बेरा लंका पर विजय प्राप्त करके रामचंद्र जी अयोध्या लौटनी रावण के पाले पुष्पक विमान रहे वो पुष्पक विमान के खासियत का रहे ओ में कितना लोग बैठ जाओ तो वो 2 आदमी के जगह हमें बाचल रहे क्या ही रो बैठ तू हो कोनो विज्ञान रहे विज्ञान हो बेरा रहे लड़का के मुड़ी कट गई हाथी के मुड़ी जोड़ल गई और लड़का बोलत रहे ए बेरा चाचा आदमी के धड़ में हाथी के मुड़ी जोड़ जी तो बोली ना बोली बाकी बोलत रहे वीरभद्र राजा दक्ष के चिरुकी ध के मुड़ी उखाड़ देले अब बोका के मुड़ी जोड़ाई और बोका बोलत रहे ओही बेरा का तूफान का गीत गौल रहे के करा के कह दो भोलू के ना और बोकावा बोलत नहीं केतनो देखाई हरी हरी मुहवा खोलत नहीं आई आई माया भैया गलो लेकिन आई आई माया भैया आय हाय हाय बाकी भाव का बा रोज रोज ताकिल रही कब दर्शन देखैबे रोज ताकिल रही कब दर्शन देखैबे ए हदास के आस लागल बा कब ललसा पुरैबे हमारो से करा प्यार दुला सुनिला देहतिया के आके कोहा अथवा जुबा